विधायक बने रहिस हे। और लगातार आप मन ला मालूम है कि कांग्रेस जो है झूठ के बुनियाद में, आज देखो प्रदेश में गांधी सरनेम, महात्मा गांधी के लोग लइका नहीं है ना, राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, राजीव गांधी, ये गांधी सरनेम भी चुरा है। मतलब देश में वास्तविक में पूरा छल करके कांग्रेस जो है प्रदेश में राज करिस। लेकिन देश के जनता जागरूक होइस, हमर युवा साथी मन जागरूक होइस, और आज हमर देश में माननीय नरेंद्र मोदी के नेतृत्व में लगातार 9 साल से सरकार है, बहुत सी योजना आप मन के लिए नरेंद्र मोदी जी ला है, चाहे आयुष्मान कार्ड हो, 5 लाख के इलाज, स्वास्थ्य के लिए 1 साल के लिए 5 लाख फ्री में इलाज होथे, बड़े बड़े बीमारी के इलाज आज नरेंद्र मोदी जी के आयुष्मान कार्ड से होथे, चाहे वो शौचालय के बात हो, बहुत ही लोगन लगे कि शौचालय के बात एक प्रधानमंत्री करत हे, लेकिन वास्तविक में आज गांव-गांव में शौचालय बने से, घर-घर शौचालय बने से आज बहुत सारे हमर जो बीमारी गांव में जो आत रहिस हे बीमारी खत्म हो गे। आज हर आदमी स्वस्थ हो गे। काबर कि सफाई में ध्यान दिस हमर प्रधानमंत्री जी ह, दिल्ली के लाल किला से बात ल बोलिस। आज एक स्वच्छता जो है एक आंदोलन के रूप में पूरा देश में चलत हे। ऐसे हमर प्रधानमंत्री के नेतृत्व में आज देश पूरा विश्व में नाम कमाए हे, आप मन सब मालूम है। लेकिन एक धोखा हमर मन से होइस, छत्तीसगढ़ के जनता ले जो ठगे के काम करिस, पिछले समय में 36 ठन वादा करिस हे। भूपेश सरकार बने के पहली कांग्रेस ह 36 ठन वादा करिस हे, और सब मालूम है कि गंगा जल, गंगा जल लेकर के 36 ठन वादा करिस हे। काबर छत्तीसगढ़ के जनता जो है धर्मपरायण है, सनातन धर्म के मानने वाला है, तो गंगा जल लेकर के जब वो वादा करिस तो सब विश्वास करिस कि वास्तविक में 36 ठन वादा पूरा करही। वादा कोई पूरा होहे का? आप मन बताओ, बेरोजगार मन ला भत्ता मिलत हे? 4.5 साल तक कोई भत्ता नहीं दे गिस, और आखिरी आखिरी में कुछ चुनिंदा मन ला भत्ता दे काम करिस। शराबबंदी होइस का? माता बहन बताओ, होइस शराबबंदी? जोर से बोलो, होइस का? शराबबंदी के वादा करे रहिस हे, लेकिन आप मन ला मालूम होही, कोरोना काल के समय पूरा घर घर दारू जो है ऑनलाइन पहुंचिस। ऐसे वादा खिलाफी सरकार ला अब बदलना है, समय आ गे हे। पूरा छत्तीसगढ़ में भाजपा के लहर है और बालोद जिला में भी हम चाहतन तीनों विधानसभा हम जीतन। और हम जो पिछला जो लगातार 10 साल से कांग्रेस के विधायक मन जो राज करत हे, अभी बदला ले के समय है। अत्याचार भ्रष्टाचार से हमन ला उबरना है, एकर लिए तीनों हमर जो प्रत्याशी है, बालोद विधानसभा से राकेश यादव जी, गुंडरदेही विधानसभा से वीरेंद्र साहू जी और डौंडीलोहारा विधानसभा से देवलाल ठाकुर जी ला जिता करके हम रायपुर राजधानी भेजबो और ये क्षेत्र के आवाज ला हम वहां तक पहुंचाबो। क्योंकि अभी रैली की तैयारी होना है, तो मैं ज्यादा न कुछ कहते हुए अपनी वाणी को यही विराम देता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।